चाहते हैं कि चैलेंज म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला रहल बा दीवाने हो तो पास रहल ना। म्यूजिक डायरेक्टर डीजे संदीप राजा। तोरा प्यार सुन यार कवनो बात न भइल। तोरा प्यार सुन यार कवनो बात न भइल। तोहरा से अभी मुलाकात न भइल। तोहरा से अभी मुलाकात न भइल। तोरा प्यार सुन यार कवनो बात न भइल। तोरा प्यार सुन यार कवनो बात न भइल। ना जाने कौन दोषी हमरा के लगावो तारू। वादा से मुकर अपना आखी बिसरावो तारू। वादा से मुकर अपना आखिर बिसरावो तारू। वैसे भुलावल ना निभावल पूरा साथ न भइल। तोरा प्यार सुन यार कवनो बात न भइल। आखिर समय ले मुलाकात न भइल। आखिर समय ले मुलाकात न भइल। तोरा प्यार सुन यार कवनो बात न भइल। तोरा प्यार सुन यार कवनो बात न भइल। पिल्लो की रिकॉर्डिंग स्टूडियो छानादाना। हवा तू चोरावो तारू जिद अपन ठान के। संदीप त साथ निभइला तोहे अपन महान के। बोला ना हम हवा तू चोरावो तारू जिद अपन ठान के। संदीप त साथ निभइला तोहे अपन महान के। बाबा कॉमेडी
निभैलस तोहे अपन मान के मेरा सतावल ना बतावल यही लात न भइल तोरल प्यार सुन यार कौन बात न भइल आखिर समय ले मुलाकात न भइल आखिर समय ले मुलाकात न भइल तोरल प्यार सुन यार कौन बात न भइल तोरल प्यार सुन यार कौन बात न भइल तोहरा से अभी मुलाकात न भइल तोहरा से अभी मुलाकात न भइल तोरल प्यार सुन यार कौन बात न भइल तोरल प्यार सुन यार कौन बात न भइल। तिरलो की रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा।